नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। खबरें भोजपुरी में हम महेश तिवारी आप सबके स्वागत कर रहा बने। खूब ताज़ा खबर के साथ रहो सभी के बीच में हाजिर बने। हमनी के पावर स्टार द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी लंदन में शूटिंग कर रहा बने। ये पूरा भोजपुरी समाज जान रहा बिया। एगो क्लिप में रहो लोग देख सकतनी कि पावर स्टार पवन सिंह जी लंदन के सड़क पे कैसे अपन फिल्म के शूटिंग कर रहा बनी, कौना तरीका के फिल्म के शूटिंग होला, फिल्म के शूटिंग करे से पहले का तैयारी कइल जाला। एगो क्लिप में वो लोग देखी। आशा करतनी कि ई क्लिप वो लोग के बहुत ही अच्छा लागल हा। यह से अंदाजा लगावे के बाद हमनी के पावर स्टार पवन सिंह जी हमनी खातिर कितना मेहनत कर रहा बनी, लंदन में जाके शूट कर रहा बनी। ई अभी के वीडियो है, लंदन में अभी दिन बा, हमनी के भारत में भी रात बा, वजह शूटिंग हो रहा बा, जोरदार तरीका के हो रहा बा। पावर स्टार पवन सिंह जी के जौन भी गाना होला, जौन भी फिल्म होला, यही टाइप के होला, धमाकेदार होला। जब आवेला तब पता चल जाला कि हाँ शेर के एंट्री हो गई बा। शेर के एंट्री जबरदस्त होला, इलाका जान जले। उम्मीद बा कि वो लोग के अच्छा लागल है वीडियो। अगर अच्छा लागल बा तो वीडियो के लाइक करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करी। और वो लोग से आग्रह बा कि जे भी पावर स्टार पवन सिंह जी के फैन बा वो फैन तक ले ये वीडियो के वो लोग पहुँचाई। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।